सब मन के जोहार एंड welcome आदिवासी पकाए घर यूट्यूब चैनल। थोड़ा हल्दी पाउडर, नमक तो ढुका दिए तो दिखा कर कोई नहीं। हम इति कर्मी साग बनाबे, इति गाँव बाटे कर्मी साग कहना, हिने भी हमिन कर्मी साग कहेला। नदी मन में पोखरी मन में होएला, इके हमिन भूंजबे पेस्का लगेला, बिराट स्वाद लगेला बनाए के खाबा तो। मिही मिही खिदी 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 काटबा और बेसकाले भूंजबा, बाता देखबा देखाबा कैसन भूंजे लगी। गरम गरम मच्छर की भी मिर्चा के थोड़ा करके गाँव के गामला में रोप रहे से मिर्चा है के एकदम बेसकर एकदम स्वाद ले बसा तो मिर्चा ठो। इतना मिर्चा लगावे साग में। एक हम थे लहसुन के यहाँ इतनी करबे काटबे। तेल के तौर ये टमाटर कद्दूकस करबा और मिक्सी में नहले मिक्सी में ढुकाई के पीसबा, बोले इथे झोर ठो बेसकाले गाढ़ा गाढ़ा होवेला और खाए के लिए अच्छा लगेला। टमाटर मन नी पवाएला भात खाबे होले सेकर लगन। इथे कद्दूकस रही होले कद्दूकस भी करबा और कद्दूकस नहीं खेले एकदम छोटे छोटे भी काट के बेसकाले भूंजे पारबा। भूंजले पर मछली के फ्राई करबा और झोर बनाबा, हुआ ढुकाई देबा और डबकाई के हो जाए। काम करके बगरा हो जाए ना আদাটো বেছি হ'ব, বাগৰা হৈ আদৰাক হ'লে এক টুকৰা নিকলাই দেৱাতে হামিন। কুটবাই रुकावा जावेला जावेला हले हमें निकर नीचे कपड़ा रखबै ऐसन और ऐसन कुचबै। थोड़ा थोड़ा फ्राई करबै मछली के। तीन थोड़ा मछली तो हो गए फ्राई। इसका ले मिलाबै। तेल थोड़ा पक रहा है, थोड़ा निकल। जो तेल में फ्राई कर लियो है तेल में खन मछली के बनाबै। खन प्याज ढाला थी, प्याज के थोड़ा भूंज लेबै और इठो आदि और लहसुन के और इठो लाल मिर्चाई के थोड़ा बाद में डालबै। खिचड़ी से अदरक के खन ढुकाई देवा थी और लहसुन के, अदरक लहसुन के ढुकाई दीदी और मिर्चा के इतने नहीं लगाबै, इतनी पूड़ी हले मोर खूब होए के बाद में लगाबै। जीरा पाउडर और ये धनिया पाउडर, धनिया गुड़ा, सॉरी धनिया गुड़ा रहे और ये दिठू मिर्चा गुड़ा, मिर्चा हरी लाल मिर्चा लगा थी होले थी मिर्चा एक चम्मच लगाबे नहीं थन ठीक से झाल लगी और थोड़े सुन में लगा थी और थोड़ा पुरसाई के और एक हल्दी गुड़ा लगाबे हो गया इतने लगाबे इमन के। और नमक मसला में नमक ढुका देबै एक चम्मच। मछली में नमक है जे होरे थोड़ा कमती, हम थोड़ा थोड़ा सुन लगा देवी पोरसा पोरसा के समय के दिखा तो ऐसे मैं मसाला मन के सबके यहाँ ढुकाई दवा थी और थोड़ा देर हैंड ड्राई लेबो। और इथी हैंड ड्राई के बेस का मिक्स कर लेबो। प्याज मन में अदरक लहसुन और मसाला साथे हैंड ड्राई ले और टमाटर सॉस के खान ढाल देबो। और थोड़ा सा पानी लगावे के है। मैं थोड़ा सा यहाँ पानी ढुकालो, टमाटर रहे तबे बोले मैं फेंके के नहीं खोजत हूँ और मसाला भी पाकि बोले अच्छा लगी तबे। एखाने के आगुन के थोड़ा कमती करके ढक्कन लगाबो ताकि टमाटर मन अच्छा से पाकी। ऐसे ढक्कनी लगा दिला, एठो पकात रही। एखान हिया साग भूंजबो मैं और कारमी साग संगे लहसुन कई ठो और मिर्चा खड़ा करी और एक ठो प्याज लगाई, तेल ढाला, तेल ढालबो, मीठा तेल ढाला थी, यहाँ ढालाई गला करे। हींग के ढालबो थोड़ा और उठोसन हो जाए। एखान प्याज के ढालबो, एक मिर्चा चल गला, मिर्चा के भीज गलक मिर्चा। लहसुन के भी ढुकाई देबो, सभी के ढुकाई देबो। एखान के भूंजा हमें हरी सूखल मिर्चा भी लगाए परबा, सूखल गोटा। हमें बार गमला में हरी मिर्चा रहे होले हमें एथी हरी मिर्चा लगा ली, दिख के मिर्चा के तोड़ली होले एकदम स्वाद ले होले हमें साग में हरी मिर्चा ढुकाई। एथुन सूखल मिर्चा भी लगाए परबे। और हमें यहाँ कोनो मसाला मन नहीं लगा, खाली है प्याज और मिर्चा और लहसुन वह लगाए के हींग लगा लो और इके भूंजा, नमक खाली लगा हिया। हींग ढालबो, केच के हींग है के हींग ढालबे होले एकदम मतलब पेट मन के इति हजम माने अच्छा से करे होले तो थोड़ा सा हींग भी ढालबे। हींग ढालबे मतलब पेट माने अच्छा मतलब डाइजेशन कहे ना हजमी अच्छा से हुई होले मैं थोड़ा हींग भी डाला था साग में। और थोड़ा सा भूंजाई होले हो जाए। आगे ऐसे टमाटर मन के पानी सुखा लो भूंजा दो और यहाँ ऐसे पानी ढाला। एखान जोर से नहीं भूंजा, लाल बगरा लाल नहीं करा। हरी सब्जी के खाने हम इनके थोड़ा अथी कच्चा प्याज अच्छा लगेला साग साथे खाए के लिए, बोले हम जोर से लाल नहीं कर ली प्याज के और साग के ढाल दिली। सोधे के धैल रह। नमक धोआ लेबै। थोड़ा स्वाद के स्वाद अनुसार। हाँ, स्वाद अनुसार नून ढालबा। तुहिन कितना खाला उतना हिसाब से ढालबा। बगरा नून खाए भी अच्छा नहीं और साग में इसने जल्दी नून जनाएला, एकर लगन कमती रही नून होले तो तुहिन बाद में भी लगाए के खाए पारबा। बगरा हो जाए होले नून खार तो अच्छा नहीं लगी नहीं, बोले थे पहले हिसाब से माने देखबा, अपना अपना अंदाज होवेला नमक से अच्छा दिशा थे नहीं। तुहिन के पसंद आई होले थे लाइक करबा और शेयर करबा करमी साग के। हमिन तो ऐसे बनैला और तुहिन मन कैसन बनाला होले मोके कमेंट करके भेजबा कि ऐसे बनाए ना दीदी कह के। करमी साग बेसकल दिसत है नहीं भुंजा जाते, भुंजा ले चल तो थोड़े सुन हो गई गई। गई सही नहीं बोला करो मम्मी, गे कहले। हाँ स्वाद ले दिसत है। देखा था हमके तो खाए के मन करा था एकदम चूल्हा में आए और बेसकल दिसत एकदम। नहीं अकुन के एखन थोड़ा बड़का करबै और सीज गेलक और नहीं ढापबै, थोड़े सुन ढापे के पड़ेला और एक बार माने और दोबारा अथी करबै हेले नहीं ढापबै। चम्मच के ऐसे रखबै, इन्हें होने रखेगा अच्छी बात नहीं लगे। मछली के अथी ठो डबै के लिए एखन मछली के अथी के एखन ढाबे मरचा के बगरा नहीं पक्की होले ऐसे ऐसे ढाल के एखन मछली फ्राई के ढुका देबै कारी में। और मछली तो ऑलरेडी फ्राई हुई के पैक चुक है, तो ऐसे 5 मिनट में 6 मिनट में डबकाए, 5 मिनट में डबकाबे होले हो जाए। कितना सीजाबे, सीज जाए ऑलरेडी। तेल आवत है टमाटर से बना पहले पर ही दिल्ली शहर के टमाटर तो गए टेंगा ही नहीं रहेला। गाँव बाटे के टमाटर तो एकदम बेसकले टेंगा टेंगा लगेला, हिने के टमाटर तो टेंगा ही नहीं। लेकिन टमाटर लगाबे बेलैती लगाई के पकाबे होले एकदम बेसकले टेंगा टेंगा खट्टा खट्टा लगेला, हिने के टमाटर तो एकदम टेंगा ही नहीं खे। देखा एदे मछली के थी हमनी के मसाला के पानी ठो अटाई गेलक और थोड़ा थोड़ा लटका थे बोले हमें एखन हियाँ अथी पानी के डबका ही डबकल पानी के ढालबै और डबकी होले मछली के ढुका देबै और थोड़ा डबकाबै मछली के ढुकाई के। तेल तेल छोड़ा थे नहीं भुंजाई गेले हम इनके मछली तियन के मसाला को। एदे डबका से पानी के हमें ढालबै हियाँ झोर करबै ने भात साथे खाए के लिए होले थोड़ा बगरा पानी लगैला और बाद में पानी सानी लगाए के नहीं खे, एक ही बार लगाबै, बार बार लगाबै हेले स्वाद तो थोड़ा डिफरेंट होवेला, अलग अलग होवेला। ये दे धनिया पत्ता मछली डबका थे होले बाबू हम के थोड़े सन बड़ कर करता कौन सा को मछली के। हाँ। हे दे धनिया पत्ते मछरी में ढुका के जैसे बड़का बड़का काट देबै, अच्छा लगे डांटी सांटी। के एखन मछली तियान में ढुका दो। आप कहाँ देखाबे तो मछली के सीज गेलक मछली हमनी के। एखन धनिया के ढुका दो आप। मछली के तियन के बांध कर लो और हो गए हमनी के मछली तियन। इसने पकाई के खाबा तो मोर तारे एथी मैं बना ली वैसन टाइप के मछली तियन के टमाटर से बिराट स्वाद लगेला। पर हियाँ के बेलैती तो इतना एथी टेंगा नहीं रहेला, गाँव बाटे के बेलैती तो एथी अपना खेत के रहेला नहीं, हले बागरा टेंगा रहेला, हले बागरा स्वाद लगेला। इहो तो हो गए साग तियन। ए हम तो भूलाई के एक एक चम्मच इंटरा दिली, कोनो नहीं हुई रे। एखन गैस के बदली करके एतिया हम इनके चावल बना थी। देखो अच्छा दिखत हो गेला। रौरे मन के मोर बनल अच्छा लगलक होले लाइक शेयर और सब्सक्राइब करबा। जोहार।